अचानक हमर घर में का होवत हे, अतना कन लकड़ी काबर हेवय? संगवारी हो, बाबू चिप्स खाथे। राधे राधे संगवारी हो, स्वागत है आज के मोर नवा ब्लॉग में। तो आशा है आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो आज मैं बैठे रहे हूँ मशीन, तो मैं सिलत रहे हूँ एदे ध्वजा। तो ये हरय नवरात्रि चला संगवारी हो, तो मैं ध्वजा सिलत रहे हूँ एदे। तो दू घर के आए रही संगवारी हो ध्वजा सिले बर, तो एक दिन, दिन भर पूरा मैं सिले हूँ। देखो एदे ऐसे सिल के मैं ह काटहूँ। तो एदे सादा ला सिल रहे संगवारी हो, अउ एदे ए झिल्ली में करिया अउ लाल भी हेवय, मैं पूरा सिले हूँ। बहुत मेहनत लागी संगवारी हो, एक आध ठो काट के सिलना, पर माता रानी के तो उतना हे नहीं लगिसे। सिले हूँ दिन भर, उतना तो ब्लाउज सिले में भी नहीं लगत, इतना लगिसे। पर अब बाबू अभी आज देखा ना, मैं सिलहूँ, मैं काटहूँ कहिके कैंची ल पकड़ ले संगवारी हो, तो आप मन ला नहीं दिखत होही तो मैं दिखा देत हूँ। चढ़ संगवारी हो बैठे रहिथे अउ धागा मन ला पूरा तोड़ देथे, तीर कर देथे। अरे ये देखो कैसे निकालत हे धागा ला मशीन के। अउ बाबा भी खेलावत रहे संगवारी हो, तब वो आ आके मोरेच करा मस्ती करत रहिसे। अउ ए खाथे गंगा इमली, का कहिथे, गंगा बिलाती कहिथे का, नहीं खात संगवारी हो नया फल। देख सकते हो, कौन कौन ला पसंद है कमेंट करके बताओ संगवारी हो। तेकर बाद पापा ल दे हन खाना, बासी एदे, त ये बासी खात संगवारी हो, बासी बर भारी माहिर है। सोही तभो ये उठ के बासी खा दिही। अब खाना दे रहिबे नहीं, भात दे रहिबे तेनो ल एहा पानी बोर के खाथे संगवारी हो, अतना एहा फेवरेट है। अउ मैं बनाए रहे हूँ खेड़हा अउ भिंडी बरी खट्टा संगवारी हो, कौन कौन ला पसंद है कमेंट करके बताहू। एती बाबा भी बैठे संगवारी हो, एकर करा गोठियावत हे। ले, एती मोर काम चलतेच हे। मैं ह खाना दे के बाद में अउ सिलहूँ संगवारी हो, तो आप मन ला मैं दिखावत हूँ। एदे एक घर के सिलाई से ये दूसरा नंबर के चालू करे हूँ सिले बर। एदे सिल के ओकर बाद में नहाहूँ संगवारी हो। तो नहा के मैं खात हूँ खाना। पापा करा खाए रही संगवारी हो, तो मोर को तहाने नहाए, दोनों के साथ में नहाए, नहाए नहीं रहिसे तो साथ में नहाए हन। तो आने दे मैं खात हूँ खाना, अउ हमर घर चलत हे काम। तो का काम चलत हे आप मन ला दिखाऊँ संगवारी हो। ए बरी ल दिखा न मम्मी, खेड़हा ल दिखा न मम्मी कहाय, तो मैं दिखात हूँ संगवारी हो। ये कहत रहिसे मुनगा ए संगवारी हो, अच्छा लागत हे कहिके। अउ मुनगा में बीजा नहीं है मम्मी, कैसे पूछत रहिसे संगवारी हो, एला पता नहीं है कि ये खेड़हा है कहिके। ये मुनगा के बीजा खोजत रहिसे। तो आप मन कैसे खात हव खेड़हा, कमेंट करके बताओ संगवारी हो। देखो ये कैसे चगल चगल के खात हे। अब एती खिड़की म ले अंजोर आवत संगवारी, तो दिखत नहीं, ओती बर काम चलत तेन ह। तो आप मन ला दिखात हव मैं ह, दिखाहूँ खाना खाए के बाद में, बने रहो वीडियो में। एदे, ये कैसे खाथे गपागप, देखो एदे। मोर करा बैठथे ना, तो ये पानी नहीं डालाय भात में, अउ एला अकेला देथव ना, तो ये भात ला बोर देथे बासी। तो कौन कौन लइक, तो एती देख सकत हो संगवारी हो, एती बर ये झुलना झूलत हे खा के एदे। अउ एती बर भाड़ा बंधावत संगवारी हो, ये हमर अंगना में ढलाई होई संगवारी हो, हॉल बनही, काबर कि बरसात के पानी ह आथे, पूरा रूम मन में चल देथे संगवारी हो, तो एला ढालत हे, हॉल करही, हॉल बनाही। सेटरिंग सामान ह लगत हे एदे। तो मैं बैठे रहे मशीन, मैं ह कुछ नहीं करत रहे हूँ, मशीन बैठे रहे संगवारी हो, काबर कि ठेका दे हे तेकर नाम से। एदे पापा ह धरे लगत हे। तो ये ह लइका मन संग मस्त खेलत रही संगवारी हो, मस्ती करत रही झुलना में। ये देख सकत हो उतलइन लइका ह, ये लइका सीधा नहीं रहा संगवारी हो, अब्बड़ उतलइन हे गावेच ह। देखो फुग्गा ल बर कैसे मस्ती करत हे। अउ ये लइका ह मिस्त्री आहे तेकर बेटा हरा संगवारी हो, तब से तब रात होइसे शाम के, तो हमें बनाए भाजी, तो भाजी के संग म एदे आलू चिप्स ल फोड़े हव मस्त, बाबू के फेवरेट। बाबू तो एकदम खुश हो गइसे आलू चिप्स। तो कौन कौन बनाए हो आलू चिप्स, कमेंट करके बताओ संगवारी। मैं तो वीडियो डाले रहे हूँ कि आलू चिप्स बनाए तेकर, देख सकत हो आप मन ह आलू चिप्स बनात हव। तो चलो एल खाबो, खा के अउ आप मन ल एक ठन अउ हे दिखात हव संगवारी हो मस्त से। तो एला उतारे हव ना, मतलब आगी ज़्यादा हो गई रहिसे, तो तेल भी एकदम मस्त गरम हो गई संगवारी हो। तो मैं नीचे में ला के मस्त फोड़त हव। ये देखो चूल्हा में उतार डरे हव कढ़ाई ला, एमा भी मैं फोड़त हव एदे। तो कैसे बनावत हस मम्मी, कैसे बनावत हस, ये पूछे बाबू ह। पर मैं ह ना, अभी गाना चलत हे जवारा के, तेकर नाम से मैं ह वॉइस ओवर करत हव संगवारी हो। त हमर आलू चिप्स पूरा बन गे संगवारी हो। ओकर बाद हमन भाजी ल बघारबो, जनवरी भाजी बनाए संगवारी हो तेला। ये देखो, तो देख सकत हो, मैं इतना बनाए संगवारी, थोड़ा से जल के, आगी ह ज़्यादा बरत रिहिस त काला काला होगे। तो आप मन ला मैं खा के भी दिखावत हँव संगवारी हो, कितना मस्त, मोला तो अच्छा लगथे आलू चिप्स ह, फेवरेट हरय। आप मन ला कैसे लगथे कमेंट करके बताओ संगवारी हो। अब एती बर मैं बनाए हँव कुकर में भाजी, कुकर में बनाए संगवारी हो मैं भाजी, जल्दी जल्दी रिहिस तेकर नाम से, पर कुकर के ह अच्छा नहीं लागे मोला, सिट्ठा सिट्ठा लगथे। ये देख सकत हो, कोन कोन ला पसंद हे चनोरी भाजी, कमेंट करके बताओ संगवारी हो। ये देखो, और भाजी मस्त से होगे। अब एला बघारथन मस्त चूल्हा में। ये देखो, ये दे संगवारी हो, बाबू चिप्स खाथे। ले तो खा के दिखा, खा के दिखा न बेटा। ऐसे। तो अभी रात होगे संगवारी हो, अभी सब झन खाथन खाना। अब एला देखा, अभी का करत हे, ये दे, ये दे, उतलइन ह पूरा ना टांगे रहेन तेला निकाल के खेलत हे। यहाँ दे पूरा फेंक दे हे ना। बाबू का करत हस बाबू? का करत हे बाबू हा? बाबू का करत हस? हैं? ये भी देख ना, राधे राधे संगवारी बोल ना, राधे राधे संगवारी हो बोल ना। राधे राधे संगवारी हो। मैं हाँ, चिप्पी खेलत हन, चिप्पी मेकर। ये यो। अभी आरती होही संगवारी हो, जंवारा बोआ हे तिहा, बगल में बोआ हे। आरती चालू हो गई। जय हो। जय हो, दिगिन, दिगिन। चलो खाना खाएंगे, चलो खाना। तो खाबो खाना संगवारी हो, मैं बनाए हँव चनौरी भाजी, मस्त चनौरी भाजी अउ भाटा खोइला। तो चलो आप मन ला दिखात हँव, बने रहो वीडियो। सब झन खाना खा संगवारी हो, मैं लेगे बर आए रहे हँव, तो सोचे कि थोड़ा वीडियो एकर शूट कर लेथँव। ना बाबू, बाबू के शेर ओढ़ावत हस बेटा, सुता देस का? खाना। अब एती बर देखो बर्तन हे, बस संगवारी हो। अब एती में टेका लगे ना, तो कइसे दिखत हमर अंगना ह, देखो ये दे, ये दे बर्तन मन हे पूरा। तो धोहूँ, ओकर बाद सुलाहूँ संगवारी हो। बाबू ह माँ पापा मन करा खेलत हे। तो आज के ब्लॉग कैसे लगिस, कमेंट करके बताओ संगवारी हो। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में, बाय, धन्यवाद।